हाँ जी, राम राम जी सारयां नै, स्वागत है आप सबका मेरे यूट्यूब चैनल पे। तो किसे हो भई सारे जणे? उम्मीद करूँ सारे जणे बढ़िया होगे, मस्त होगे और अपने अपने काम में सभी व्यस्त होगे। तो भई मैं आज आप खातर लेके आई हूँ एक कहाणी। तो भई कहाणी है हंसी मजाक की भी है और थोड़ी सी भई ज्ञान समझ की भी है। ठीक है, तो भई पहली बात तो कहाणी नै पूरी सुणियो और ध्यान तै सुणियो और कमेंट बॉक्स में भी जरूर बताइयो किसी लागी और उसतै आपनै के सीखण नै मिला। तो भई थोड़ी सी कॉमेडी भी है और एंटरटेनमेंट के लिए भी आपके है। तो भई और ये एक रियल स्टोरी है भई, ये हकीकत है, सच्ची घटना है जो मैं आपनै बता रही हूँ, सुणा रही हूँ। ये एक बहुत ही सच्ची घटना है। तो भई मेरी एक दोस्त है, तो उसनै ये कहाणी मेरे तै बताई और उसके सास गेल्यां हुई है यो कहाणी, जो है वो रियल है यो कहाणी। तो मेरा आज बैठे बैठे ध्यान आई, क्यों ना मैं आप तै भी ये कहाणी शेयर करूँ। तो भई ये एकदम सच्ची घटना है जो मैं आपनै आज बताने जा रही हूँ। तो भई एक बार दो भाण थी, तो एक गांव में थी, तो उनकी भई दोनुआं की शादी कर दी। तो भई आपनै बेरो है कि पहले के टाइम में जो बूढ़े बड़े होया करें, उनके टाइम में भई यो 14, 15, 16 साल उम्र में ही शादी कर दिया करते। भई शादी की एज उस टाइम यही होया करती, 17, 16, 14, 15, 14, 15 ही ज़्यादा थी भई। आजकल तो भई 25, 26, 27 साल तक भी लड़कियां की शादी करें हैं। तो भई उस टाइम में, पहले के टाइम में बहुत जल्दी शादी कर दिया करते लड़कियां की। तो भई वे दो भाण थी, एक 14 साल की थी, एक 16 साल की थी, और भई दोनुआं की शादी कर दी। शादी कर दी तो भई बोले कि भई छोटी नै हम, वो बोल्या करें कि भई 2 साल राख ल्यांगा, उसके बाद उसको खिंदाव करांगा। तो 2 साल वो छोटी है तो उसनै हम राख ल्यांगा और बड़ी नै सासरे भेज द्यांगा। तो उननै मंजूर कर ली भई, दोनुआं की शादी कर दी, एक की 16 साल एज, एक की 14 साल। शादी कर दी तो भई इसी उम्र के छोरे थे भई, 18-20 साल के। पहले के टाइम में छोटे छोटे बालकां के ही कर दिया करते, तो वो 18-20 के थे। तो भई शादी का 3-4 महीना हो लिया। आजकल तो भई शादी करण के तुरंत बाद में लिया आवे हैं, कोई ज़्यादा दिन ना छोड़े। और पहले के टाइम में भई 3 महीना, 6 महीना, 1 साल बाद ही ल्याया करते। तो भई 2-3 महीना हो गया, तो भई दोनों बहू अपने पीर में ही थी, पीर में ही थी। तो भई वो छोटणिया छोरा जिद करण लग गया कि भई मैं तो अपनी बहू नै ल्याऊंगा, मैं तो अपनी बहू नै ल्याऊंगा। किमें तो भाई उसमें बचपन था, किमें उसका शौक था भई, ये शादी का मतलब तो नहीं समझते थे इतनी सी उम्र में, पर फिर भी उनका एक शौक रहा करता कि भई शादी पता ना के चीज़ हो है। तो भई वो हठ पकड़ ली कि भई मैं तो मेरी बहू नै ल्याऊंगा। अब भई उसके माँ बाप भी सोचे, जाण दे, इसकी रिब्बी मिट जाओगी। उननै तो मना कर ही राखी है कि भई हमें भी 2 साल नहीं घालां छोटी वाली नै, तो भई उननै तो मना कर ही राखी है, तो जाण दे, इसनै भी डोल आण दे और अपनी जिद पूरी कर आण दे। तो भई वो चल्या गया, चल्या गया तो भई जाके बोल्या कि भई घाल दो अपनी बेटी नै। तो भई वो छोरी के जो माँ बाप थे, तो वो दोनों बतलाण लाग गए कि भई अभी तो छोरी बहुत छोटी है, अभी तो इसकी शादी की उम्र भी कोन्या और बालक बुद्धि है, किस तरीका सासरा बसाओगी, किस तरीके से रहेगी। तो उननै भई दोनुआं नै सोच विचार करके प्लान बनाया कि भई बडली नै घाल द्यां और छोटणी नै राख ल्यां हम। तो भई पहले आली बेचारी शर्माया ज्यादा करती, घूंघट भी ना खोल्या करती और हाथ भी, इतनी आंगली भी नहीं दिख्या करती। भई नई नई बहुआं की तो इसी बिल्कुल घुटमुट होके रहा करती। तो भई उननै वो बडली उसकी गैल कर दी। तो छोरा के समझ में घाट ही आई, कमी समझ में आई कि भई यो छोटी है कि बड़ी है, उसनै नहीं बेरा था, तो भई उसकी गैल कर दी। तो पहले भई इतना ये गाड़ी, बाइक, घोड़ा ये सब नहीं था भई, बस ते आया जाया करते। तो भई अड्डा ताणी आके बस में बिठा गए, तो इतने लुगाइयां में अड्डा ताणी आई, तो उसके समझ में ना आई कि भई यो कुण सी है, कुण सी ना है। बस में बिठा दी, तो बस में भई उननै सीट अलग-अलग मिली, एक जगह ना मिली। तो थोड़ी सी दूर चाल के भई जो छोरी की सीट थी वो खाली होगी, तो छोरा उसकी बगल में आके बैठ गया। तो उसनै थोड़ा-थोड़ा शक होण लग गया। तो भई दोनों में थोड़ा फर्क तो था ही। तो भई छोरा के थोड़ा-थोड़ा शक होण लग गया कि यो तो भई बड़ी है, छोटी नहीं है। उननै तो भई तेरी गैल धोखा कर दिया, बड़ी वाली घाल दी, छोटी वाली जिसनै तू लेण गया था वो ना घाली। तो भई छोरा नै खूब देखी, गौर भी करके, खूब विचार लगा के देखी और उसनै कंफर्म कर लिया कि भई हाँ, यो बड़ी ही है। तो भई इतना में आ गया कंडक्टर। तो कंडक्टर बोल्या, भई लो टिकट ल्याओ, टिकट ल्यो। तो भई छोरा नै के करा, अपनी एकला की एक टिकट ले ली। बोल्या, कितनी जी? बोल्या, अब जी एक ही है मेरी, तो एक टिकट काट दो। तो भई फिर वो छोरी कानी चाल्या, ड्राइवर था जो, कंडक्टर था जो, तो छोरी नै भी नू इशारा कर दिया उसका होने कि भई मेरी टिकट भी यही लेगा। तो छोरा भाई छो में आके बोल्या, "क्यों, मैं क्यों ल्यूँगा तेरी टिकट? बैठी तू है बस में, जा तू रही है, मैं क्यों ल्यूँगा तेरी टिकट?" बोल्या, "जी मेरे साथ कौन है, मैं ना जानता ये कौन है, अर ल्यो इसकी टिकट इसी पे तै।" तो भाई छोरी बेचारी घबरा गई, डर गई, भाई बालक बुद्धि थी, इतनी ज्ञान भी ना था, पहली बार सासरे जाओ थी, इतनी समझ भी ना थी। तो भाई बेचारी ने डरती ने अपनी टिकट ले ली। टिकट ले ली तो भाई अड्डा पे आके उतर गया। तो भाई छोरा ने तो कसूतो छो आ रह्यो, उसने अड्डा पर ताई छोड़ के अर बेरो ना कौन सी गली मां तै पार हो लिया भाई, वो तो पार होकर वो चल्या गया। अब बेचारी भाई खड़ी अड्डा पे, ना तो वो नाम जाने किसी का, ना वो घर जाने। भाई एक बार आई थी, दो बार बस ब्यावली की, दो बार आई थी, तीसरी बार तो ल्याए ही नहीं थे। तो तीसरी बार आई थी तो उस टाइम भी घर में शादी का माहौल रहे है, तो इतना कोनी जान पहचान पाटे कि भाई किसका घर कड़े है, कौन कड़े है, ना इतना समझ में आवे। एक दो बार में नई जगह में जावा, नया माहौल में, तो भाई एक दो बार में समझ ना आवे। तो भाई छोरी तो अड्डा पे खड़ी है बेचारी, ने नू ही ना बेरा भाई तूने कित जाना है, किसके घर जाना है ना। भाई पहले वाली भोली भी ज्यादा रहा करती भाई, अब वाली तो फिर भी चटक तेज तरार रहे हैं, तो पहले ही सारी पोथी खोल ली है। तो उसने बस एक अपना आदमी आदमी का नाम बेरा था, बाकी अपना सास का ससुर का किसी का नाम उसने भी पता नहीं था। तो बहुत डरी हुई बेचारी खड़ी रही। फिर अब के करे, खड़ी भी भूंडी लागे, और वो तो ना बेरो कौन सी गली मां तै कट मार के पार गया। तो भाई बेचारी डरती डरती धीरे धीरे पाँव धरे, धीरे धीरे डंग धरे कि भाई कोई मिले और मैं पूछूं। अब पूछूं तो भी के पूछूं कि भाई ना मन्ने ससुर का नाम बेरा, ना मन्ने घर का कोई निशानी बेरा कि भाई ऊ गली में है, एक मंदिर धोरे है के कौन सी जगह है, तो कोनी बेरा पाटे। तो भाई वो धीरे धीरे बेचारी डरी डरी और साथ में एक झोला, भाई वो झोले ने भी फेंक गया, उसने भी ना ले गया। तो भाई वो बेचारी डरी थी, धीरे धीरे पग धरे, वो डेढ़ तो छोड़ छाड़ के जाता रहा। अब बेचारी चलती गई तो भाई आगे तीन चार बूढ़ी सी बैठी घर का आगे अपना मुड्ढी घाल के, तो वो देखण लागी कि भाई यो बहू तो नई नई है, पर यो नू ना बेरा कि यो जावे किसके गी। तो भाई वो बेचारी अब पूछ भी ना सके क्योंकि उसने नाम गाम का ना बेरा। फिर धीरे धीरे आगे सी आके बोली, बोली, "बेटा, किसके जावेगी?" तो वो छोरी भाई बोली, "तू रास्ता भटक रही है, तने गली का ना बेरा।" तो भाई छोरी ने धीरे से सिर हिला दिया। तो बोली, "आ उरे सी, म्हारे धोरे बैठ और म्हाने बता कित जाना है, हम छोड़ के आवांगे।" तो भाई वो इतना बोले कि भाई 2 महीना पहले नई नई शादी हुई है और मन्ने तो उनके जाना है। बोले, "तेरे ससुरा का नाम?" बोली, "ना बेरा।" तो भाई शादी तो इतना बड़ा गांव में होती जाती रहे हैं, कौन जाने। अब वह बेचारी भाई सोच में पड़ गई। तो फिर भाई उनने दिमाग लाया, भाई उनके, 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 नू कर करके भाई उनने कुछ ना कुछ उसको पतो पाड़्यो, पतो पाड़्यो तो लेके गई। तो उससे पहले वो पूछ गया, तो घर आले उससे पूछण लागे, बोले, "कित छोड़्या है रे, ल्याया कोनी?" बोली, "छोड़्या है मैं तो अड्डा पे, अर उनने छोटनी तो घाली कोनी, अर बड़ली ने घाल दी धोखा ते मेरी गैल, अर मैं छोड़्या अड्डा पे।" बोली, "ये डेढ़, तू अड्डा पे छोड़्या है, वो बेचारी घर जाने ना नाम जाने, कै कै बड़ेगी?" बोले, "मन्ने ना बेरा किसके बड़ेगी, आ जाओगी, अपना आप आना होगा। तू क्यों घाली? मैं के उसने लेण गया था, क्यों आई मेरी गैल?" तो भाई वो तो कसूता छिड़ रहा, छो में आ रहा वो तो। तो भाई फिर वो बेचारी धीरे धीरे वो बूढ़ी उसने टोती टोती उसके घर लेगी, छोड़ आई उसके घर, चली गई। अब भाई वो तो इसा छिड़े, अब घर का ने, कोई घर का ने किमी काम करण नहीं दे, यो करेगी, जो भी काम यो करेगी, क्यों आई, क्यों आई, यो करेगी। तो भाई वो इतना चिड़न लाग गया उसते, इतना चिड़न लाग गया कि भाई पूरी जिंदगी कट गई, पर उन दोनों की कदे ना बनी। और बेचारी खूब तंग करी उसने, कोई घर का ने काम नहीं करण दे, उसी के डंडा दिया रखे, यो ही करेगी सारा काम, यो ही करेगी सारा काम। तो भाई देखो, पहले वाले बहुत भोले भी रहा करते बेचारे, इतना ज्ञान। आजकल के तो छोटे छोटे बालकां ने इतनी नॉलेज हो जावे है कि अपने एज ते एक्स्ट्रा ज्ञान उन्हें मिल जावे है, और पहले वाले ने तो एज के बराबर भी ज्ञान नहीं था। तो भाई ये थी एक सच्ची घटना, एक सच्ची कहानी थी जो मैं आपने बताई है। तो भाई कमेंट करके बताइयो आपने मेरी कहानी किसी लागी, और ये हकीकत है, हुई कहानी है यो। तो भाई कमेंट में ज़रूर बताइयो और वीडियो ने लाइक शेयर कर दियो, और चैनल पे नए जुड़ रहे हो तो प्लीज़ जाके चैनल ने सब्सक्राइब कर दियो। ठीक है, मिलूंगी कोई नेक्स्ट वीडियो के साथ।